मैं चले नइ सकंव किरण। ये का कहत हव जी? मोला बड़ पियास लागत हे किरण, तैं मोर बर पानी ला ना किरण। बहुत प्यास लगत हे, त मैं पानी लाके आत हंव जी। त जल्दी से मोर बर पानी ला ना किरण। आप पानी करा बैठे रहो। सुनत हस किरण, ये दाई दीदी मन कुछ पैसा दे न किरण। हाँ जी। एकर तैं मोर बर कछु खाए के लाबे न किरण। हाँ जी, हाँ। जा किरण। ठीक है जी, करा बैठ रहा मैं आज। लूं नहीं, मालूम नहीं। ये मेर तो कोई जगह पानी भी नहीं दिखत हे। ए सगा, इस इलाके में तूने तबाही मचा दी। और कौन सा बचा तेरे इलाका? भाई कसम, लगता है इस इलाके में जरा हम घूम कर देखें कि कौन कौन कैसा हिम्मत वाला है। ला, ला, ला। ए, भाई कसम, ऐसे सुनसान रास्ते में तू अकेली? ये मेरी जान, मुझे कहते हैं सांगा। मोर रास्ता ला काबर रोकत हो भाई साहब? बोल मेरी रानी, इस लोटे में तू किसके लिए जा रहे पानी? मोर पति ला बहुत जोर से प्यास लगे भाई साहब। ओ, ऐसे क्या? तुम्हारे पति प्यासा है? ए, मैं भी जरा प्यासा हूँ, मुझे भी कुछ पिला दे, पिला दे मुझे, पिला दे मुझे पानी। अगर आप मन ला अतना भी प्यास लगत हे, तो एमे से आधा पानी ला पी ले भाई साहब, और आधा ला मोर पति बर बचा देव। ऐसे क्या? जरूर मैं पीऊंगा, तेरे हाथों से, तेरे हाथों से मैं जरूर पानी पीऊंगा, पीऊंगा मैं। लेकिन मेरे जान, मुझे पानी का प्यास नहीं, मैं तो वो प्यासा हूँ कि तुम जैसे छोकरिया का जिस्म का प्यासा हूँ। मैं पानी का प्यासा नहीं, तुम नहीं जानती, मैं कसम ये सांगा, कितने छोकरिया का जिंदगी बर्बाद किया, कितने का बलात्कार किया, कितने का खून किया। मोला जान दो भाई साहब। लेकिन तू तो मेरे ऐसी आशिक है, भाई कसम, तुम्हें मैं देखा, मेरा दिल दहाड़ बैठा। आजा रानी, आजा रानी, आजा, मैं तुम्हें, मोला जान दो भाई साहब। मैं तुम्हें जाने दूं? अरे, जब तक ये सांगा का दिल ठंडा नहीं हो जाता, तब तक मैं तुम्हें छोड़ूंगा नहीं। मुझे कहते हैं सांगा। सांगा, सांगा, सांगा। हे भगवान, ये तो मोर किरण के आवाज लगत हे भगवान। किरण, तोला का होगे किरण? तैं कहाँ हस किरण? तोला कोन ले जावत हे किरण? किरण, किरण। तैं कोन हस भैया? अबे! तेरे कैसे जरूरत हुआ हरामजादे कि मेरे राह को तू रोक रहा है? कौन है तू? कौन है तू हरामजादे? मैं वो लड़की के पति हरंव भाई साहब। तो ये तेरी धर्म पत्नी और तो इसका पति, लगता है माई कसम, अभी तुम दोनों का अभी अभी शादी हुई है, लेकिन तुम दोनों का अभी सुहागरात नहीं हुआ। ए साले अंधे, क्यों ना हम ये तेरे बीबी के सामने, के साथ में हम सुहागरात मना लें? ए देख, आप मन कैसे बात बोलत हव भाई साहब? तैं दूसरे पत्नी के ऊपर एक गलत निगाह से देखत हस भाई साहब। अरे तोर जैसे इंसान ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। हरामजादा, कौन है सगा को गाली बकता है? माई कसम, जिस सगा को जिसकी आँख उठाकर देखा, उसकी आँख लोग निकालकर उसी का पॉकेट में डाल दिया, तो तू क्या चीज है? वो सगवा, अरे अपन आप ला गुंडा मवाली करके सोचत हस ना सगा। अरे तोर जैसे इंसान ला तो धिक्कार है सगा। तुझे तो वो मौत दूंगा हरामजादे कि दुनिया देखकर थर्रा उठेंगे। तो तू है इसका पति। माई कसम, तुझे यहीं पर करूंगा समाप्त और तेरी रानी को उठाकर ले जाऊंगा। साले! अरे तोर जैसे इंसान ला तो शर्माना चाहिए भाई साहब, जो एक भिखारी के ऊपर अत्याचार करत हे। अरे तोर जैसे इंसान ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। साले अंधे, हमसे तू मुकाबला करता है। आज तक माई कसम, कोई भी सगा को ललकारा नहीं। जिसने ललकारा, उसके सिर पर हुआ मौत। हे भगवान, मैं आखिर का बिगाड़ करे हंव भगवान, जेकर कारण मैं इतना दुख तकलीफ पावत हंव भगवान। ये दुनिया वाला मन सच कहत रहिस, लेकिन मैं ये दुनिया वाला मन के बात ना मान करके मैं बचपन से पूजा करत आत हंव भगवान, लेकिन तैं बदला में का देस भगवान? सिर्फ दुख और तकलीफ। लेकिन आज ये दुनिया वाला मन बोलत हे भगवान के दुनिया में भगवान मिट गे करके, लेकिन का सच में दुनिया से तैं मिट गे हस का भगवान? अगर आज मोर जान बचाए बर नहीं आइस ना भगवान, तो मैं भी समझहूं कि तैं ये दुनिया से मिट गे हस करके भगवान। ठीक हे सगा, मोर जीते जी मोर किरण ला तो तैं ले नहीं जा सकत। लेकिन तैं मोला जान से मारना चाहत हस ना सगा। हाँ, मोला जान से मार ले। ठीक, तो तूने अपने मौत को हमारे हाथों में तूने निछावर करना चाहता है। तो देख, तैं गुंडा मवाली हो करके बोलत हस ना सगा, लेकिन तैं तो एक महिला के बराबर हस, एक भिखारी के ऊपर हाथ उठात हस। अरे तोर में इतना शक्ति रहतिस तो तोर बराबरी के साथ हाथ उठाते सगा। अरे तोर जैसे इंसान ला तो मर जाना ठीक हे सगा। मुझे तू अपने मौत का दावा देता है हरामजादे, तो ले ठीक, बुला तेरे भगवान को। तेरे जैसा तू भगवान बुलाता है, बुला। इस वक्त मैं तुझे समाप्त कर दूंगा हरामजादे। मैं तुझे, ले बुला तेरे भगवान को। देख हरामजादे, ये बेचैन, एक अंधे को अत्याचार कर रहे हो, तुमको तो शर्म लगना चाहिए। धिक्कार है तुम्हारी जिंदगी, चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अगर अपनी माँ के दूध पिया है तो मुझसे अपने पंजे लड़ा के देख, अभी पता चल जाएगा। भाई साले लबड़े, हो सकता है चुपचाप चला जा, वरना माई कसम होगा सिर्फ तेरा मौत। हमको तू ललकार रहा है हरामजादा, तुझे सीधी तरह से बोल रहा है कि तू यहाँ से चला जा, वरना तू यहाँ से बेमौत मारा जाएगा। जो तुम टक्कर लेना चाहता है, वो टक्कर देने के लिए हम हमेशा तैयार हैं। पहले बार मैंने देखा कि आज तूने सांगा को ललकारा। मैं कसम, लेकिन तुम्हारा मुलाकात, दोबारा मुलाकात होगा सिर्फ तेरे माँ। हरामजादा। आप मन कोन हो भाई साहब, जो आज सही समय में आके आप मन मोर जान बचाए हो भाई साहब। आप मन तो भगवान से भी बढ़ के हो भाई साहब। सुनत हस भाई, अरे मैं कोन भगवान होता हूँ? मोर तो इंसान के नाते फर्ज बनथे कि मैं देखत रहूं कि दूर से कि तुहर मन के ऊपर अत्याचार करत हिस बोल के। जब चाकू निकालिस तोला खतम करे बर, तब नहीं, मोला जाना चाहिए बोल के मैं दौड़त तोर पास में आया हूँ। लेकिन भाई, तैं होथस कोन? अउ ये तैं कहाँ भटकत हस? इधर उधर कहाँ ये जंगल में भटकत हव? मैं का बताऊं भाई साहब अपन जिंदगी के बारे में, ये तो एक लंबा कहानी है भाई साहब। हम दो भाई रहेन, हम दोनों भाई राजिम के कुंभ मेला घूमे गे रहेन। वही मेला में हम दोनों भाई बिछड़ गेन भाई साहब। और वो बिछड़े के बाद आज जे दिन हमन बिछड़ेन, वो दिन से मैं सूरदास हो गे हंव भाई साहब। तैं सूरदास हो गे? हाँ भाई साहब। हे भगवान। जिंदगी के राहों में। हे भगवान, ये का दिन देखे मिलत हे कि मोर चाचा जो बोलत रहिस कि तोर कोई भाई राजिम के कुंभ मेला में गुम गे हे बोल के, कहीं भाई मोर सुंदर तो नहीं होही? लेकिन भाई साहब। हाँ भाई साहब। तोर नाम का नाम हे? मोर नाम तो सुंदर हे भाई साहब। सुंदर हे? हाँ। तोर नाम सुंदर हे? हाँ भाई साहब। हे भगवान। फिर गए कयामत की, आज हम अकेले हैं। आज तैं मोला मोर भाई से मिला दे। वाह भगवान। आज हम लेकिन मैं एला बोलों तो बोलों कइसे? लेकिन अकेले। लेकिन आप मन कोन हो भाई साहब, जो आप मन मोला पूछत हव, आप मन कोन हो भाई साहब? और हम सुनत हस भाई? हाँ। मैं का बोलों? मैं का बात करंव तोर से? मैं का कहानी सुनांव? मैं तो वो अभागा हूँ जो कि बचपन से मोर माँ बाप सब चले गे। न जाने मैं छोटे से रहे हूँ, कुंभ मेला गेन, मोर भाई बिछड़ गे। अरे सुंदर भाई, सुनत हस, मैं वही अभागा तोर भैया श्याम हरंव। तहीं मोर बड़े भैया श्याम हरस। हाँ, सुंदर। तैं मोला अतना दिन ले अकेला छोड़ के कहाँ चल दे भैया? न होगा काम तो बहुत आते हो। सुंदर। तैं मोला अकेला छोड़ के कहाँ चल दे रे भैया? नहीं भाई, मैं तोला अकेला के छोड़ के कहाँ चल दे रहेंव? सुनत हस? हाँ भैया। जब मेला देखे गे रहेन, तो तोला चोट लगे तो मोर दिल में कइसे दर्द उठे। अरे जरा से भी तोला चोट लगे तो मोर दिल में दर्द मोला होथे। अरे पगला। हाँ भैया। जब वो ब्लास्ट नहीं होतिस तो हम दोनों भाई बिछड़तेन नहीं। लेकिन सुनत हस भैया, हाँ। तैं तो मोर लिए आज भगवान से बढ़ के हस भैया। अगर आज तैं नहीं आए रहतेस तो मैं दुनिया से मिट जाए रहतेंव भैया। सुनत हस सुंदर? हाँ। आज ये भगवान के खेल हे कि हम दोनों भाई ला मिलाइस हे। लेकिन सुनत हस भैया, हाँ। मैं तो समझत रहेंव कि ये दुनिया से भगवान मिट गे हे करके, लेकिन आज तक ये दुनिया में भगवान सच हे भैया। अगर भगवान ला सच्चे दिल से याद करबे ना, तो जरूर कुछ ना कुछ मदद करे बर आ जाथे भैया। मैं भगवान से प्रार्थना करेंव ना मोर जान बचाए बर। देख भगवान, आप जैसे भैया ला मोर जान बचाए बर भेज दिस भैया। हाँ सुंदर, सुना तो बात। लेकिन एक बात है भैया। का बात? ये दुनिया में मैं सिर्फ दुख और तकलीफ पाए हूँ भैया। ऐसे दुख और तकलीफ के जिंदगी मैं नहीं जीना चाहूँ भैया। साथी आजा। सुना तो भाई, अरे वो तो हमर किस्मत में लिखा है, जो कि बचपन से माँ बाप ले खो डारे और दोनों भाई हमर अलग-अलग बिछड़ के मात्र भगवान हमर जिंदगी में रखे रहिस। और आज भगवान हमन दोनों भाई ला मिला दिस। हाँ भैया। सुनत हस? हाँ। चल। तू नहीं तो जिंदगी में। अगर तैं अंधा हस ना, क्या है जिंदगी? चल, मैं हॉस्पिटल में लेके तोर आँखी के इलाज करवाहूँ भाई। ठीक है भैया। बड़े से बड़े डॉक्टर से मिलहूँ, इलाज करवाहूँ। ठीक है। लेकिन सुंदर, हाँ। ये मोला समझ में नहीं आथे। का बात है भैया? ये तोर साथ में है, ये लड़की कोन है? ये तो मोर पत्नी किरण हरे भैया। का? हाँ। तैं शादी कर डारे सुंदर? मैं शादी नहीं करे हूँ भैया। एकर बाबूजी बहुत मालगुजार हरे, न जाने मैं भीख मांगत मांगत ओकर गांव में पहुंच गेंव और वो मोर से जबरदस्ती मारपीट करके एकर शादी मोर साथ करवाइस हे भैया। का? हाँ। ये सुंदर, हाँ भैया। ये सूरज भान नाम के ठाकुर, हाँ। आज हमर घर पर और हमर परिवार ला पूरा नाश कर दिस। लेकिन हाँ भैया। आज हम दोनों भाई मिल गए और दोनों भाई मिलके ये ठाकुर के सर्वनाश कर देबो। लेकिन सुनत हस भैया, मोर आँखी में तो आज तक सिर्फ आंसू ही आंसू है भैया। सुनत हस? हाँ। सुंदर, तोर आँखी में आंसू है, हाँ। तोर मोर आँख में ज्वाला है सुंदर। हाँ सुंदर। तेरे आँखों में किरण। आंसू है। चला किरण। हाँ जी। मेरे सीने में है ज्वाला, तेरे आँखों में आंसू है, मेरे दिल में है ज्वाला। आज मैं तुझको भूल ना पाऊँ, आज मैं तुझको भूल ना पाऊँ, तू मेरा रखवाला, हो, तू मेरा रखवाला। ले, मैं हर ए घर ला बर्बाद करहूँ कहिके आए हूँ, लेकिन अभी तक के कोई चीज नहीं होय हे। लेकिन ठाकुर ला आन दे, अब घर ला बर्बाद करहूँ। काबर, जब तक ये जतका जमीन जायदाद ला मोर नाम में नहीं करही, तब तक मैं घर में रहबे नहीं करहूँ। ए नैना। हाँ। अरे, जब मैं घर में नहीं रहंव त काला अकेले तैं चिल्लात रथस? कहीं नहीं जी। हाँ। सुनत हस का? बोल। देख तो, मैं तोर घर में आए हूँ, हाँ। लेकिन मोर कोई आधार नहीं है जी। का? कोई आधार नहीं है। जब मैं तोला अपन धर्म पत्नी मानत हंव, अरे तैं बोलथस कि मोर ए घर में कोई आधार नहीं है कहिके। अरे कैसे सोच के तैं बोलत हवस कि ये घर में मोर आधार नहीं है करके? हाँ, हाँ, मैं ठीक बोलत हूँ। काबर एक दिन तैं ह अपन चल बसबे, तो ये जमीन जायदाद कम से कम मोर नाम में रहतिस, तो मोर आधार बन जतिस, कहत हंव जी। नैना, बोलत हस त थोड़ा सोच समझ के बोले कर नैना। ये जो ठाकुर है, तोर बात ला समझ गे मालूम, तोर कहना ये होथे कि जतना तोर प्रॉपर्टी हवय, तेला मोर नाम में तेहा साइन कर दे करके। नहीं! जब तक ठाकुर सूरज भान जिंदा रही, तब तक प्रॉपर्टी और जमीन ला कभी किसी के नाम नहीं करे। ठीक है? सुनत हो ठाकुर? बोल। कम से कम कोरा कागज में साइन कर देतेव, तभो मोर मन ह शांत होतिस। नहीं। नहीं करस? हाँ। ठीक है ठाकुर, जब तैं दस्तखत करे बर इनकार करत हस ना, मैं भी वो बाप के बेटी हूँ। अरे बोल। मैं भी तोर घर में एक पल नहीं रहूँ। हाँ। नैना। हाँ? तैं छोटे छोटे बात के लिए टेंशन पालत हस नैना। आज तोर कहे से मैं मोर बेटी किरण ला घर ले निकाल देंव। ए जायदाद होथे का? ठीक, ला, ई स्टाम्प पेपर मैं साइन कर देत हंव। ठीक हे। मिटाने से भी ना मिटेगी मेरी दास्तां। ये ले पकड़। ठीक हे, अब तोला यकीन होगे ना? अरे मैं जब साइन कर देत हंव तब तोला यकीन होगे। ये ले तैं पकड़, चल। जिसे मैं प्यार देख, अरे का बोलना चाहत हस? प्यार से बोल ले, जतना प्रॉपर्टी रहिस हवय ना, मैं तो साइन करके दे दे हंव। अउ कुछ बकाया हे? सुनत हस ठाकुर? बोल। देख तो, मैं तोर घर में आए हंव, तब ले मैं जइसनो कहत हंव, वास्तविक में तैं ह मोर बात ला मानते जात हस। हाँ। कोई बात के मोर बर इनकार नहीं करे जी। हाँ। देख तो, वास्तविक में तोर मन, तोर काया ह अतका पान हवे, हाँ, हाँ। जो कि मोर बर अतना पिघल गे। सही बात हे। है ना? हाँ। तोर मन के बात ला मैं पूरा छीन के रख लेंव जी। अरे ठाकुर वो होथे जो बोल देथे, वो करके दिखाथे, समझे? सुनत हस? हाँ। मन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो तुम। क्या बात? मन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो तुम। हाय रे, हाय रे। क्या बात है? काया पलट गया माया न जान के। जय हो। मन के मनमोहनी, मोर दिल के जोगनी वो ठुमक जान के। मन के मनमोहनी, मोर दिल के जोगनी वो ठुमक जान के। हाय रे, ठुमक जान के। तोर काया पलट के वो माया जान के। ठीक हे नैना। हाँ। अरे आते तो अइसे मोर काया मोर मन ला पलटा दे नैना, तो मोर दिल पिघल गे हवय। एक बात हवय, नहीं ते घर में रह ना, चाय बनात रह, मैं थोड़ा खेत तरफ ले घूम के आत हंव। ठीक हे। चलिए। हेलो नैना। हाँ, हेलो। हो नैना। हाँ, तैं आगे जी। मेरे डार्लिंग, हम जो बोला था, उस काम को तूने पूरा की? पूरा हो गया। तैं तो जानत हस सांगा कि नैना अपन जाल में कइसे फंसाथे। मैं तो बोले रहेंव पहले से भी, वो तो मिनटों के काम है ठाकुर, उसके लिए तू काहे के फिकर करते हो ऐसे कर? ओ नैना, ये सांगा फिकर करने की आदत कभी की नहीं। देखो। शाबाश, शाबाश मेरे डार्लिंग, शाबाश। तो तूने आज ठाकुर साहब के दस्तखत इस स्टाम्प पेपर पे ले ली। शाबाश मेरी जान। लेकिन हाँ नैना। हाँ, का बात है जी? ये कागजात तो हमरे हो गया। हाँ। लेकिन हमने सुना है कि तुम्हारी भी एक लाडली है। हाँ, वो तो है। तो जरा तुम्हारे लाडली से हमें मुलाकात नहीं करवाओगी? ओहो, देखो, एक तो तैं मोर बचपन के दोस्त हस। अरे यार। अउ तैं कथस कि तोर लाडली बेटी से मुलाकात नहीं करवा सके। काबर नहीं करहूँ सांगा? ए नैना। अभी आत होही। ठीक है, मैं मुलाकात करवात हूँ। लैला हो लैला, ऐसी हो लैला। माँ। राधा बेटी। इकाई माँ, का होगे, मोला बुलावत हस? मैं तोला अतका दिन तक के बात ला नहीं बताय रहेंव। अच्छा, का बात हे माँ, आज तक मोला नहीं बताए? हमर घर ना, हाँ, सांगा आए हवे, अउ वो मोर पुराना दोस्त हे ओहर। सांगा? हाँ, तो तोला देखे बर ना तरसत हे बेटी। मोला देखे बर? हाँ, देख लेते हो करके। ठीक हे माँ, मैं जावत हूँ, ओकर से नमस्ते भी कर लूँ। ठीक हे बेटी, नमस्ते कर ले। हाँ। भाई कसम, त तुम हो नैना के लाडली? हाँ, मैं ही हूँ। अच्छा, ये बताओ कि तुम्हारे नाम क्या है? मेरी नाम राधिका है। राधा? हाँ। हे राधिका, भाई कसम, तू बन जा मेरी राधा। क्या? और मैं बनूंगा तेरे कृष्ण भगवान। क्यों ना हम इसी गार्डन पे रासलीला खेलेंगे। अरे चुप! तुम्हें शर्म नहीं आती क्या? अपने बहन जैसी को आप वो बोल रही हो? जय हो। ये सगा किसी को बहन बेटी अगर मान ले जाता तो माय कसम इतना मर्डर काहे को करता? चलिए। ये मेरा जान, ये आदत, ये सगा कभी क्या? किसी को देखता है माय कसम, उसके ऊपर आशिक हो जाता है। अरे चल चल, मैं वो लड़की नहीं हूँ कि तुमसे चला जाऊं। Don't worry. माय कसम, ये अपने जिंदगी में हजारों लड़के के इज्जत बर्बाद किया, लाखों का खून किया, बहुत माल बाजार को बर्बाद किया। तू क्या चीज है? तुझे तो मैं पल भर में इस वक्त मिटा सकता हूँ। अरे जा जा, तुम्हारे जैसी जैसी कितनों देखी हैं, समझ गए? मैं कहती हूँ यहाँ से चले जाइए, वरना मेरे पापा को बुलाऊंगी ना। तेरी पापा? तो यहाँ से कहाँ जाओगे? कौन है तेरी पापा? बुला तेरी पापा को। माय कसम, इस वक्त मैं तेरे इज्जत पे खेल बसूंगा। नहीं। नहीं। आजा, आजा मेरे जान, आजा। मैं कहती हूँ, इधर चले जाइए। मैं चले जाऊँ, मैं चले जाऊँ, नहीं, मैं जाऊँगा नहीं। अगर तू सामने आगे, माय कसम, मैं तेरे सर को तेरे धड़ से अलग कर दूंगा। ओए, तू चुपचाप रह जा। इसे मुझे पहले इनके साथ रासलीला खेलने दे। हाँ, बेटी। हाँ, तू नहीं आएगी। आजा, आजा। आजा, आजा। बाबूजी, इसे जान से मार दीजिए, बाबूजी। ओ सांगा, तू मेरा दोस्त है और क्या देखने को मिल रहा है, बताइए जरा से। मेरे दोस्त, जरा सी मजाक के लिया तुम्हारे बेटी से, इसलिए ये बेचारी गुस्सा हो गया। तुम्हारी बेटी है ना ये? जी हाँ, मेरी बेटी है। ए के.के. ठाकुर, बोलिए। भाई कसम, जिस सुंदरी को ये के.के. ठाकुर सांगा देखता है, माय कसम, उसके दिल में वो धड़क उठता है कि माय कसम, उसे पहुंच झपट लूं। तू तो जानता है, कोई भी शेर शिकार को देखता है, माय कसम, नहीं छोड़ता नहीं। तू चला जा, वरना माय कसम, तुझे भी यहीं पर समाप्त कर दूंगा। इसे मुझे दे दे। सुनिए मेरी बात, तू अपने औकात में रहो सांगा, कहीं ठाकुर सिंह का ज्वाला कहीं फट जाएगा, आ जाएगा बेटा पहाड़ नीचे। मगर साला, अगर तूने मुझे धमकी देने की कोशिश करेगा, माय कसम, इस खंजर को डाल दूंगा तेरे सीने पे। वही तू चल। अबे, कूदो! ये घोड़ा नहीं होय भाई, घोड़ी है। अरे कोदो, तेरे घोड़ी को उधर रख। अब मैं जो जो कहता हूँ वही तू कर। ते एकरा ठड़े रहा घोड़ी, मैं ओती काम निपटा के आहूँ, त फेर तोर ऊपर चघहूँ मैं। हाँ। आई, चल उधर। कोदो! ए हरामजादे को उस खंभे पे चिपका दे। बांध साले को। साला। ए! मैं बांध कर तेरे को। अकेला। साला। मालिक, आज से मेरा मालिक ये है, तू मेरा दुश्मन है। पार्टी बदल। अबे, थोड़ा धीरे रे। अबे, धीरे। या! अबे, पेट दर्द करथे, थोड़ा ढीला कर, ढीला। अइसे मत कर सांगा, अइसे मत कर। मैं तो तोला अच्छा समझत रहेंव, लेकिन तोर जइसे बेईमान, चंडाल, पापी, हत्यारा ए संसार में नहीं हे सांगा। तू जानती है ना कि सांगा क्या चीज है? वही तो चल, चल साला, ए, बांध हरामजादी को। सीधा हो। लोगों का दिल बहला। हे, जाओ भी बांध दो उसे। ठीक। हाँ। नैना, कहाँ है तेरा मैना? प्यार का बेटी, बिकता है। बेटी, देखत हस बेटी? तैं मोला बचा ले माँ। हाँ बेटी, एक बचाए बर बोलथस बेटी, देखत हस, मोला बांध दे बेटी। लेकिन एक बात हे बेटी, अगर सांगा कोई भी बोलही, वो बात माने बर तैयार मत होबे। ठीक हे माँ, चाहे मोर जान चले जाही माँ। हाँ बेटी। मैं सांगा के बात कभी नहीं मानूँ माँ। मत मानबे बेटी, मत मानबे। ए मेरे रानी, देखी ना तूने, तेरे पिताजी इस खंभे पे, तेरे मम्मी इस खंभे पे, अब रह गए हम तीन। ये तो मेरा ग्वाल है, मैं कृष्ण, तू राधा। ए राधा, जरा सी माई कसम लगा दी अपने पैरों के ठुमक, हम भी जरा देखें। नहीं, मैं कभी नहीं नाचूंगी। अरे वो भी अब तेरे सामने नाचूंगी? मैं क्या कोठे वाली की औरत दिखती हूँ क्या? हाँ, मैं जानता हूँ कि तुम कोठे वाली नहीं, तो सच्चाई, इसीलिए तो ये सांगा तुमसे मरता है। क्या? तू नहीं नाचेगी? नहीं, मैं नहीं नाचूंगी। नहीं नाचेगी तू? जान ले लो। तो ठीक, मैं तुम्हें मजबूर कर दूंगा नचवाने पे। नहीं, नहीं, मुझे कुछ मत कीजिए। ओ चाबुक मारूंगा माई कसम, तेरी ये चिकनी चिकनी बदनिया है ना, उसे मैं ओ नकाब कर दूंगा कि दुनिया देखकर तेरे चेहरे पे थूक दे। नहीं। चल साले नाच तो, नाच, नहीं, बोल। मोला बचा ले भाई, तैं मोला बचा ले। मैं बचा नहीं सकूं बहिनी, मैं अभी मंद पी डारे हूँ, बचा नहीं सकूं। चल, नहीं, बोल, नहीं नाचेगी? नहीं। माई कसम, जी तो चाहता है कि तेरे मम्मी और तेरे पापा के सामने तुझे इस वक्त बेइज्जत कर दूं, लेकिन आज वैसा कभी नहीं करूंगा। पहले मैं तेरे पैर का ठुमका, तेरी गुलाबी होठों की मुस्कुराहट पहले मैं अपनाऊंगा। चल नाच। नहीं, मैं तो कह चुकी, मेरी जान भी ले लो, मैं नहीं नाचूंगी, नहीं नाचूंगी। ए राधा, तेरे मम्मी और तेरे पापा की जान, ये अपनी जान से भी ज्यादा प्यारी है ना? नहीं, मेरी मम्मी पापा को कुछ नहीं होगा। अगर इन दोनों को कुछ हो जाए, क्या करोगी? बच जाओगी तुम अकेली? मैं तेरी पाँव पड़ती हूँ, मेरी मम्मी को कुछ मत। ओए! मैं कर लूंगा सिर्फ तीन, मेरे तीन आखिरी होगी, तेरे पैर चलेगी, तेरे पैर रुक जाएगी। माई कसम, इन दोनों का सांस। बोल, एक, दो, नहीं। तीन। मेरे मम्मी पापा को कुछ मत कीजिए, आप जो कहेंगे वो मैं करूंगी। के ठाकुर, ए सूर्यभान, क्या बोली तेरी बेटिया कि मैं जो कहूंगा वही करेगी? ए माई कसम, जो कहूंगा वो करेगी। देख, मैं कैसा करता हूँ आज। आजा, ए राधा, तू आजा। चल, लगा अपने पैरों का ठुमक, लगा साले। हो राम जी, बड़ा दुख जीना। आ जाओ, तेरे लखन ने बड़ा दुख जीना। तेरे लखन ने बड़ा दुख जीना। सुख दुख बिसराए मेरे जोड़ा, सुख दुख बिसराए मेरे जोड़ा, मेरा मुश्किल कर गया जीना। ये तेरे भगवान के मंदिर नहीं, ये सांगा के ढाबा है, सांगा के। ऐसे तू अपने दिल बहला हमरे, माई कसम, ये सांगा तुम्हरे ऊपर झूम बैठे। मेरे रानी, बजेगी तेरे घुंघरुआ, हम बजाएंगे डफलिया। एक नंबर मालिक, शाबाश गुंडा। डफली वाले, डफली बजा। ठीक है ठाकुर। सूर्यभान, देख रही है मेरी लाडली को, प्यास सांगा के साथ कैसे नाचती है। हाय, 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 हाय। डफली। सूर्यभान, ए अपनी बेटिया को। ये दादा हीरो आ गया, फुल फाइटिंग वाला है। उस दिन का वादा तूने भूल गया। उस दिन मैंने क्या बोला था कि दोबारा मुलाकात होगा, सिर में तेरा मौत। ए! तू कौन होता है बेटा मौत का फैसला करने वाला? आज तो वक्त ही बताएगा कि किसका मुट्ठी में किसका मौत लिखा हुआ है। ओए, अभी तू बहुत छोटा है, नादान है, अभी तो तेरा दूध का दांत नहीं टूटा, तू क्या सांगा से टक्कर लेगा? ए, ठीक इसी तरह कंस ने भी धोखा खाया था, क्योंकि कृष्ण भगवान को बच्चा समझकर छोड़ दिया, उसी बच्चे ने किया, उसका अंत उसी तरह होगा तुम्हारा। ओए! मैंने क्या बोला था कि अभी तू बहुत छोटा है, नादान है, अभी तेरा दूध का दांत नहीं टूटा। इन चीजों का इस्तेमाल तुम्हें कुछ नहीं पता। माई कसम, जी तो चाहता है कि इस खंजर को डाल दूं तेरे सीने पे, लेकिन नहीं, तुम्हें तो कुत्ते के मौत मारूंगा साले, कुत्ते के मौत। हाँ जी, ये दादा, ये भाग जाही रे, ये, ये। क्यों रे हरामजादे? मुझे लेकर जाने वाले अकेले जा रही हो? नहीं, मुझे लेकर जाई ना, मुझे तो अपनी पत्नी बनाओगे क्या? नहीं मेरी बहना, मुझे माफ कर दो। मैं आपके पैर पड़ता हूँ, मैंने बहुत बड़ी भूल किया, इसलिए आपसे माफी चाहता हूँ। मैं अपनी जिंदगी का भीख मांग रहा हूँ। क्या मैं तुम्हें माफ कर दूं? अरे, मंदिर जैसे घर को पल भर में उजाड़ कर बर्बाद कर दी, अब मैं तुम्हें माफ कर दूं? तुझे तो भगवान भी माफ नहीं करेगा। नहीं मेरे बहना। उतना पाप किया है, उतना अत्याचार किया है। बाबूजी, इसे जान से मार दीजिए। क्यों बे? हम भी गुंडा हूँ, वो भी एकदम सेक्सी गुंडा। इतना मारूंगा, इतना मारूंगा बेटा। ए, ए, तेरा हेर बे। क्यों? कहाँ ले सीख के आए हस गुंडा रे? मुझे माफ कर दे। माफ? साले केछुआ मुड़ी के, पथरा ला लानो, सील ला लानो, कुचर देथन एकर। ते हमर छत्तीसगढ़ उड़ीसा में आके गुंडई करबे बे। तोर ले बड़े गुंडा रहेंव, लेकिन काय करबे, मार के देखे परिस नहीं। दूसरा घर कमिया चलत हे मोर आजकल। क्यों? साले लेकिन बिकट एक्शन हे बे। चाइना ले सीख के कबे फाइटिंग ला। बुढ़वा होगे फेर जवान ला सिंगरा देत रहे। माँ कसम बिकट फाइटिंग हे तोर। ए भाई, इसको क्या सजा दें यार? इसको? हाँ। इसको तो चाहता हूँ मैं इसके कलेजे को निकाल के गली घूमने वाले कुत्तों को खिला दूँ। हाँ। वो दिन याद कर जो कि मेरे माँ बाप को बेमौत से बेदर्दी से मारा गया। हाँ। वो दिन याद कर, 2-2.5-3 एकड़ के जमीन के कारण जो मेरा बुधवारू चाचा को याद किया। वो दिन याद कर जो मेरे सुंदर जैसे भाई को, उसके स्त्री को हरण कर लेने का जरूरत की तूने ना बेटा। नहीं मेरे दोस्त, उन बुजुर्गों की आत्मा मुझे माफ करे। मैं बेचारों को बहुत तकलीफ से मारा, बेचारे घुट घुट कर मर रहे हैं। ऐसे उन लोगों की आत्मा को मैं नमस्कार करता हूँ। तुझे आसानी से छोड़ दे? बिना सजा देके बिना तुझे नहीं छोड़ेंगे। नहीं, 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 नहीं। आई, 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 आई। नहीं मेरे भाई, मैं आपके पैर पड़ता हूँ, मुझे माफ कर दो। मैं अपने जिंदगी का भीख मांग रहा हूँ, मुझे माफ कर दो। बस सगा, बस। मैंने भी तो तेरे सामने में कितना गिड़गिड़ाया था, कितना माफी मांगा था, लेकिन अब मुझे माफ नहीं किया, बल कितना मुझे मार मार कर कितना आई! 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 आज हम लोग तुम्हें जिंदा नहीं छोड़ेंगे, हरामजादे। एला मार के कानून ला अपन हाथ में मत ले भैया। रे, साले जमीन के लालच में साले दूसरा ला मारे ते बे, मोर बाप जैसे कका ला मार के ते मर्डर कर देबे। जमीन सोझे में नहीं मिले, समझे? ते चल, आज ले मोर कपड़ा कांचबे ते हा। चल बाबूजी। बोल। एला कानून के हवाले कर देथन। ठीक हे कोदो। हाँ। एला अपन मार के कानून ला हमर हाथ में नहीं लेन कोदो। एक नंबर। एला कानून के हवाला कर दे। हाँ। मैं पुलिस ला ओती फोन कर दे हूँ बाबू। हाँ। वो मन गाड़ी में देखत होही एला। अला ठीक हे, वहाँ रास्ता तक पहुँचा दे। साले कपड़ा लत्ता ल हेर के आत होय कर पूरा। हाँ। हाँ, चल ए कोदो, हाँ। एला रूम में तुरंत बंद करके आ जल्दी। हाँ, सीधा जाबे। चल, चल, जमानत में मैं निकाले जाहूँ तोला। ए! ए, कोदो। हाँ। लेकिन एक बात है, क्या? इसको तो जेल के हवाले करेंगे जरूर, हाँ, हाँ। लेकिन इस जनता को कौन माफी मांगेगा? हम? मैं तो भूल ही जा रहा हूँ। इधर आ बे सांगा, अब चघाऊंगा तेरे को टांगा। इधर आ। तू इतना बड़ा गलती किया है, ये चार समाज, ये गंगा को माफी मांग, माफी मांग। इसी सभा में बैठे हुए मेरे माता पिता, मेरे नौजवानों दोस्तों, छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चों, मेरे भाभियों, मेरे मम्मियों, ये आप लोगों से माफी चाहता हूँ। ये आप लोग देखें कि मैंने कितना मासूमों की अत्याचार किया, कितने लड़कियों का बलात्कार किया, कितनों गरीबों को मैंने खून किया। इसलिए आज वो दंड मिलने जा रहा है कि मुझे कुछ पता नहीं, इसलिए आप लोगों से माफी चाहता हूँ। आज मुझे माफी कीजिए। आप लोगों को मेरी कोटि कोटि नमन, कोटि कोटि नमन, कोटि कोटि नमन। चलो, चल, चल। ए कोदो। हाँ भाई। सुनत हस? हाँ। ये तो कानून के हवाले हो गए। हाँ। लेकिन ये ठाकुर ला बहुत चीज के घमंड हे। हाँ भाई। गरीब ला गरीबी अउ अमीर ला अमीरी सही नहीं जानय। हाँ। ये भी इतना पापी है, पापी है, ये भी इतना, ये भी भागीदार। इधर आ मालिक। अगर हम दोनों साथ नहीं देती तो सांगा के यहाँ आके गुंडागर्दी नहीं करती। इतना ते गलत करे हस मालिक। हाँ, तोर कस मालिक अउ तोर कस बाप दुनिया में हो जाए तो गए, धारे धार बोहा जाही दुनिया बाबूजी। हाँ। कोदो। कितना अपन गलत करे, आज तोर बेटी ला, जवान बेटी ला मार पीट के घर से बेघर कर दे, सोझे कनवा ला धर के निकाल देते बाबू। तोला शोक दया नहीं हे गा, राक्षस मन इसने नहीं करत होही, ततका पन ते करे हे बाबूजी। ते भी ओ हकदार अस, इतना गुनहगार अस बाबूजी, ते भी ये चार समाज ला माफी मांग बाबूजी। कोदो, अरे मैं बाहर के ला जगह देखे से हरकत करही कि नहीं समझे रे भाई। हाँ। लेकिन आज नैना, कान खोल के सुन, आज मैं तोला पत्नी बना ले रहे, ला रहे हूँ। का गलत करे मैं हा? आज मैं तोर बात मान के, आज मोर कोंदी लड़की किरण ला मैं अपन तोर बात मान के अपन एक कनवा ल धक्का मार के निकाल दे। आज तोर कहे से जतना मोर प्रॉपर्टी हवय, तेला मैं तोर नाम से साइन करके एला दे देंव। का गलत करे? धिक्कार हे तोर जैसे नारी जिंदगी जीना। कोदो। हाँ दादा। इला कहे गे रे भाई। हाँ। वासिप में मौसी दाई के मौसा बाप होथे कथे रे कोदो। मौसा बाप बन मैं मौसा बाप बन गेंव। हाँ। दाई दीदी हो, मोर गांव के भैया नौजवान साथी मन, मोर से बहुत बड़ गलत हो गे। मैं जैसन गलती करे हूँ, वैसने आप मन गलती नहीं करहू भैया हो। मैं तुहर मन के 10 अंगरी के विनती करत हूँ। ओए, नैना माँ, अभी आँखी में आंसू बहा ले कुछ नहीं होय माँ। सारी चीज, सारी गर्मी ला तो कर डारे माँ। तोर जैसे नारी, हैं? नारी मन ला कथे, नारी ही तो ये दुनिया चलत हे कि तोर जैसे माँ, ते का भाई अतका धन दौलत रही के तोला का के कमी पड़िस माँ? हैं? जो आज ते हा मोर बेटी हे, मोर बहन किरण ला ते इसने करे, हैं? कोदो। हाँ। धिक्कार हे बेटा, मोर सही नारी ला। कहीं जगह फांसी हो गया, जहर खा के मर जाना चाहिए। एक सौतेली बेटी ला अपन बेटी नहीं समझे, आज घर से बेघर कर दे ओला। हाँ। मोला तो मर जाना ठीक। तोला शरम आना चाहिए, जा तरिया में कूद के मर जाबे ते हा। मैं ऐसे करे तो करे। नारी के नाम में कलंक आथे हा। धन दौलत इतना खाए रथे माँ, छिदाए नहीं रथिस, लेकिन ते ऐसे नारी, ते अपन पोजीशन जमाहूँ कहत रहे माँ। हट। तुहर मोर 10 अंगरी के विनय करके कहत हूँ, मैं जैसने करेंव, वैसने तुमन मत करो। तुहर मन के हाथ पाँव जोड़त हूँ। दादा। का हे रे भाई? आ तो दादा। हाँ। ते ओला पहचानथस? नहीं। वो कोन हे सांगा ला छेंक के लानिस ते हा? कोन हे रे भाई? दादा, वही तो तोर कनवा दमांद हे दादा। हाँ। हाँ, जो किरण के हाथ ला थामिस दादा। बुला ले कोदो। अरे वो तो बोल ले भगवान, मैं ओकर दर्शन करना चाहत हूँ कोदो। आज दोनों के जिंदगी कैसे सुंदर अकन ले। तोर ला देख, तोला तो कुकुर घलुक नहीं पूछे। भाई, सुनत हस? वही तो तोर बाबूजी हे यार। हाँ, किरण के बाबूजी हे वही। वही किरण के बाबूजी हे। हाँ, अंधरा रहे ना तो नहीं चिन्हे रहे ना। हाँ भाई। पाँव पर ले यार, बड़े के पाँव परे माथा नहीं खियाए भाई। पाँव परत हँव बाबूजी। कोन सा मुख में आशीर्वाद देंव? धिक्कार हे पापी ला तो मर जाना चाहिए। चुप ना, अब्बड़ रोत हे, ओतकी जान रोए रथे, सारी करम ला कर डारे। यार, बिना मतलब के रोत हस। दादा। दिल दुखथे रे कोदो। हाँ, मैं कोदो तुँहर घर में हों तो बाँच गेंव गा। हाँ, नहीं तो अभी गए। एला चिन्हत हस दादा? नहीं। एला नहीं चिन्हत हस? कोन हे वो हा? कॉलेज वाला गा। जो राधिका सन प्यार करत रहिस, ओला बने मारपीट के खेद देन बिचारा ला। आज ते धन और दौलत के लालच में गरीब ला निभास, गरीब के देखे तोर तो एड़ी के रिस तरवा में चेक जाए दादा, वही हरे ये हा। वाह श्याम, मोर से बहुत बड़ गलत हो गे श्याम। आज मोर के धन भरपूर हे करके मैं तोला गरीब कहिके मोर बेटी से प्रेम करत रहे ओला। हाँ। मैं धक्का मार के निकाल देव श्याम। आज मोर बेटी से प्रेम रहिस ओला गरीब हे करके निकाल देव। आज मोर राधा बेटी के हाथ ला थाम ले श्याम। मैं तोर से भीख मांगत हूँ श्याम। नहीं बाबूजी, तैं मोला भीख मांग के तैं मोला शर्मिंदा मत कर बाबूजी। सुनत हस बाबूजी? हाँ। श्याम, हाँ। एमे मोर कोई गलती नहीं हे श्याम। अगर मैं ऐसे नहीं करतेंव ना, तो बाबूजी तोला जान से मार देतिस। ओकर नाम से मैं तोर से नफरत करने लगे हूँ। हाँ लेकिन भाई। अभी भी प्यार है श्याम तोर बर। ए राधिका, ऐसे मैं तोला खराब थोड़े सोचत हूँ। अरे पगली, तोर लिए तो हमेशा मोर दिल के दरवाजा खुला है। भाई। है ना कोदो भाई? हाँ भाई। सुन, एक कोदो रिहिस हे ये सामने में, जिन मोला मार पड़त रिहिस तब कि मोर जान क्यों ना चले जाए, लेकिन मैं राधिका ला भूल नहीं सकूं बोल के। राधिका ला महूं बताए रहें भाई, ऐसे करबे राधिका तब तोर प्यार बाँचही कहिके। ऐसे? हाँ यार। तो मतलब तुमन दोनों जन के षड्यंत्र रचे? यार, हाँ। अच्छा का? हाँ भाई। लेकिन सुनत हस भैया? हाँ, सुन। एक बात है भैया। का बात? ये तो हमर माँ बाप से बढ़ के है ना भैया। हाँ। लेकिन यही बाबूजी से एक बात मैं अपन दुख गोहराए रहे हूँ, लेकिन आज हम दोनों भाई कतना गरीब रहेन, कतना गरीबी स्थिति से चलत आत रहेन भाई। हाँ भाई। लेकिन आज तक हमर का बिगाड़े रहेन भगवान के, जेकर कारण ये दुनिया वाला ला बार बार हाथ जोड़ के एक बार बेटा कह के बोल दे करके बोलत रहे हम भैया। लेकिन आज ये दुनिया वाला मन हमर गरीब ला कोई नहीं पूछे भैया। लेकिन ये माँ और बाबूजी से एक हाथ जोड़ के विनती है बाबूजी, ये हमर मन के कान बचपन से आज तक हो गए, एक बेटा शब्द सुने बर तरसत हे बाबूजी। आज आप हमन ला बेटा करके बुला ले बाबूजी। हाँ बाबूजी। जिंदगी के हर खुशी मिल जाए बाबूजी। आज मैं मौसी माँ के बात मान के मौसा बाप बन गया। हाँ बेटा, ये पापी ला धिक्कार हे जिंदगी जीना। हाँ बेटा, बाबूजी। ये सुंदर। हाँ भैया। सुनत हस? अरे अब हमला कोई चीज के कमी नहीं है। हाँ भैया। दशरथ जैसे हमला पिता मिल गए, माता कौशल्या जैसे माँ मिल गई। हाँ भैया। राम लक्ष्मण जैसे हम दोनों भाई हैं। और हमर साथ देने वाला कोन हे जानथस? कोन? ए पवन पुत्र हनुमान जैसे एक कोदो काम करत हे हमर। ठीक है भैया। लेकिन एक बात है सुंदर। का बात है भैया? आज हमर घर में सब परिवार एक साथ मिले हैं, तो कैसे लागत हे भाई? आज तो बहुत खुशी लागत हे भैया। मैं तोला मार के घर से बाहर निकाल दे रहे हूँ दीदी। ओकर नाम से मैं कतका तकलीफ पाए हवं अउ कतना कुछ भी पाए हवं, ओला सब भूल के दीदी, मैं तोला माफी मांगत हवं। तैं मोला माफ कर दे दीदी। उठ बहन उठ, माफ कर दे भाई, हाँ, माफ कर दे। लेकिन बाबूजी, हाँ। ये हमर मुख से कुछ सुनाना चाहत हे बाबूजी। ठीक है बेटा। आप मन सुने बर तैयार हो ना? हाँ ना, मैं बिल्कुल सुने बर तैयार हूँ। ए कोदो। हाँ भाई। ते का बोलना चाहत हस, बोल ना यार। मैं का बोलूँ यार? सुनत हस बाबूजी। हाँ। ये घर आज के बाद घर घर नहीं बाबूजी। हाँ। ये मंदिर है बाबूजी, मंदिर। सही बात। घर में ना, हाँ। खुशियाँ ही खुशियाँ रही। हाँ। भगवान ना करे बाबूजी, ये घर में काकरो नजर नहीं लगे। सुन ना भाई। का बात है कोदो? तुंहर मन के तो बन गे यार। हाँ। तुमन दू झन, ये मन दू झन, दादा मन दू झन। हाँ। मिच्चा सिंगल। मोरो बा खोजो भाई एको झन। अरे का खोजे बा कथा रे? ये कोदो ला धरे बा एको ठन जाता जूती देखो। तोला कुछ नहीं लागे। जाता ला काय करबे ती, मैं साफ साफ बोल ना काय ती। लड़की। अरे बाप रे। हमू होबो रे शादी राधिका। बता दो। ए कोदो। हाँ। मैं तो तोर बर पहले से देख के रखे हवं। वो कॉलेज के मोर सहेली हे ना, हैं। दो क्लास के आगे रही ओकर से। देख डारे हस? हाँ, तोला भी वो देख डारे, मोर करा बोलत रहिस हवे। बने हे। अरे, देखबे तो कैसे भड़ाक ले गिर जाबे सब। मोर बाबा नहीं। चल पागल, ये 16 साल के हावस रे भाई। हाँ। तो तोरो बस 16 साल के मांग देखी हावव। नहीं बाबा, मोर बस 60-65 के हा चलही। ए, पागल जैसे बात करथस। वो 60-65 साल के बुढ़ी हो जाही, वो डोकरी हे ता। ता देखा ना दीदी। मैं बुलावत हूँ। बुला। हाँ। ए कोदो, हाँ। तोला देखाओं। ओ दे आथे। वो हरे। वो हरे। तीर में आन दे, तीर में आन दे। आई मोहनी। हाँ। अरे ते कहाँ चले रहे, बता तो, कतना टाइम से तोला बुलावत हूँ कि मोहन कोदो के साथ में मिलहूँ बोल के ते बोलत रही ना। हाँ। चल एती आ, पगली कहीं के। का ये, बता ना? ए दे, ओकरे बर तोला बुलाए हूँ। आई, ये कोन हे? कोन हे? हाँ। अरे, इही ह मैं तो ते बोले रहे ता। आई, यही कोदो हरे? हाँ। ई कोदो ल तो मोला देखे देखे कस लागत हे। कहाँ देखे रे? हाँ, हमन नाचे आ रहे हैं ना? हाँ। त यहू आ रहिस हे देखे ला। हाँ। देखे ला आ रहिस हे। ए दीदी हो। हाँ, से नाचिस घला के। ई हरे दीदी। ई तो ही, ऐसे। ये हा तो बने पाके नइ हे वो। चल, कुछु नहीं लागी। एकर गासा बाल हे, अभी कैंचा हे। अरे पागल नहीं तो। वो कोनो पाकही दई, इही तो मस्त हे रे, तोला अब्बड़ चाहत हे का? हे। हाँ। अउ का नाम हे एकर नाम? मोहिनी। मारहूँ एला कोहनी। एक नंबर हे, आजा मोहनी। हाँ, मैं मोहा गे मोहनी। बोल मोहा गे? अब हमन ला दूनों झन कहीं टोनही। चल, चल हमन जाबो। ए! ओए। कहाँ जात हो? जान दे ना। हट। अतका जल्दी का हे तोला? ए कोदो। हाँ। सुनत हस भाई, एती तीर में आ। हाँ। आज के बाद ये घर में हमेशा हर पल हम साथ साथ रहबो। हाँ भाई, खुशियाँ ही खुशियाँ रहबो। बिल्कुल। एक साथ रहबो मिलके। एक साथ हाँ मिलके। भाई, चलो। ये सुंदर, आ ना भाई। बाबूजी। माँ। हाँ बेटी। बाबूजी। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ दिलों में बजते हैं। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। ये माँ, बाबूजी। हाँ बेटा। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं। कुछ गीत लबों पे सजते, कुछ साज दिलों में बजते, जब तुम आ जाते हो सामने। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। सांझ सवेरे देखो तुमको, कितना सुंदर रूप है। आहा, ला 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 ला। सांझ सवेरे देखो तुमको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारी ठंडी छाँव, सारी दुनिया धूप। मौसम भी रंग बदलते हैं, सौ दीप नजर पे जलते हैं। मौसम भी रंग बदलते, सौ दीप नजर में जलते। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। हेलो, फरमाइश। संगवारी हो, छत्तीसगढ़ के चिन्हा, छत्तीसगढ़ी नाचा गम्मत पार्टी, नरतोरी मुनगसेर, आप मन के बीच में जो मैनेजर जी हे रितेश रधारी जी,